दादा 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 जीप से ये कन्या बल्कि तू अगली साल से मत ना हो बचिया जब तरह से भूखा तो नहीं के तो हो गई लकड़े ज्यादा लेके पिए का हो कनिया बस कर बेटावा तू खाए लगी हो कन्या हां ये अरे बस क्या करते हो कहाँ जी सुनत हो बोली क्या करते हो कैसन मिजाज बा आए कैसन मिजाज बा आये दादा हमर मियाज ठीक नहीं के ठीक नहीं खे आये नहीं क्या हो गइल अब ना जे हमरा भूखला का भूखल भइल बा जीवा हमरा चाहत ना रहे भूखल हाय दादा तारा के त मारे भूखबू ना तीज त्योहार काहे खातिर होला नया नवर कनिया के भूखे खातिर त पुरानिया के भूखे खातिर अच्छा हमरा इतना जोर से प्यास लागल बोले बुझाता नहीं के मन करता कपनिया पी ली आराम से देखो बोला बतियाओ मत गाँव देखो नहीं तो होतना देर ले माइल बतियाओ तो का जरूरी बा बतियला के काल बतियई तू सर समाचार कह के मुंह सुखा नु जाला आये दादा बुझाता नु के धरती हेतरी हेतरी होकता तो अभी तो समझ आ तो उड़ता नहीं हेतरी हेतरी अभी तो मैं समय बाकी बा रात दिन अभी बाकी है बा बताओ कैसे तब रहू अभी हिम्मत हार जीबू तो पूजा पटवा हो गनु अपन पनिया पी अभी ना का माइले पूछल जाई तो रस पानी पिए के कि ना भौजी लोग पूछ लियो ए जी पूछी ना पूछनी एक बार तो कहते पागल लड़ू कने आई सब ना पियल जाला हो तो ना पियल जा तो बहन मर जाए मने भूख लगतिन गजब हाल बा माने मरतड़ू आई सब नहीं के मोहत तू मर जेबू बर्दाश्त करत नहीं हिम्मत बा ना पहले ही तो छोड़ देते दे तू बाग जी डोरा का दिन हमरा का करे के पड़ता ई सब के काहे खाली मेरा रुक बनावलो मर्दाना कोनो परब नहीं के बनावल कुओ तनी मेरा रुक खातिर भूखा सब सब में मर के जवन बनावल बा मेहरा रुक के बनावल बा तो जानी के जवन बनावल बा हमनी के बनावल जाई कौन परब बताई ना कि रोज तनी भूखी ना जा ठीक बा परब तीज नहीं खे लेकिन हमनी के बाकी काम कितना हार्ड बड़ू बहरी भीतर जाके कमा खेत खरियान देखो तनी मन मेहनत बा तो हमनी घामा में कैसे रह ना जाए हां चुप रह बढ़िया ले रहो खाना ना खइबो चलो खा लो अरे खाना खाई रुक जो है देखा तब का हाल बनैले पिया कथि हमरा भूख लागल प्यास लागल बे काहे खातिर भूखली तो भूख आधा बेरा ले भूखल बे अब आधा बेरा में इनका के खाए पिए हम ना जानत रहे कि वैसे हो जाए इतना जोर से प्यास लग जाए लागी ना यही सब पानी ना पियो जल चाचा अरे का जानी त पूछे ऊपर नो हमरा के इतनी भाई ले चाहे भौजी ले इतनी से पानी लेके आई ना एक उंजरुआ हम पी ली तू ना मनबू माने नास फेरबू पानी पी के ना पिए को होई त कैसे पियबू हां मां नटी एकदम सुखाता हूं कि चाचा कुछ हो जाओ ना चाचा हां बताओ करे तो कबे करे तोहरो हो जाएगा तू कुछ ना तो ऐसा ना सोचे के चाहिए ऐसा होखेला जी जे नहीं के भूखाते ओ ओकर मर्द जियत नहीं कहने ओकर मर्द का मर जतड़न बोली ना तो भूखते नहीं किलो ई तो घर में यही से खा नहीं किलो भूखते ई ना किया था पहले भूखा था पहले खा लो ई नहीं खिलो करो ए बुचिया पूजा पाठ को ना लेनी जब लेती जाई नहीं हर ले तब तक भूख हो जाला कतनो बूढ़ा जा चाहे जवान हो जाए ना बुझाइल एगो चलो हमनी के खा ली जा जान तोरा होए बेरा का बनल बाटे कौन चीज मोय बाज का उजगा छनाइल बाटे आ कढ़ी आ तू चुप रहो एकरा के सुनाइबे और एकर में जा गरमाई नो चलो चुप रहो बेसन में के चल आवत पहुंचा दी घरवा में चलो हो जाई रो का के आई जाई आराम ना कर तू ना जाई रो का के आई मत सुनो बात हम जाते ऐसे पूछम भौजी ले ये दादा हमरा पूछाते नहीं का करी हम आये मां ओ प्यासे में रहल नहीं के तनी को अब 1 घंटा मुश्किल से रह जानु तो हम तक मर जाए कौना काम के भूखता नहीं भगवान ही थोड़ा ना करन के अपन पेट जार के अब भूख ना भूख आई हमरा से ना हो के दादा हम मन करता पानी पी ले जाती मम्मी जी भी अब पूछता नहीं हम आये दादा दर्शन भाई प्रणाम ना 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 सब ठीक है ठाक बा का हो अरे का जिंदगी वसेवे लगी मेहरारू रहे तो सेवा पानी होत रहे अब के करे वाला बा भौजाई भाई तो भौजाई से तेल ना लगाई बेटा पतो बा तो तेल ना लगवाई अच्छा का को जब जीवन का करते हैं जी देवर बाबा जी का हो आ चली खा पी ली पतो ताजे भूखल प्यासल वैसन लिट्टी चोखा सब्जी बनैनी का भूखल भाई तो तीज अच्छा तीज है ना हां कोनी ना रहा के सुबह ने बताई नहीं रो बताइए छुछे रुख मिली आज ये भौजाई आ ये देवर बाबा जी ना घी घोसले बने लिट्टिया में आ चोखा हां हां और हम बाज खाए वाला आ बबुआ बस एगो देखा भौजाई तीज के एगो पिणिया के एगो छठ के
मर्द के अपने से खाना बनावे के पड़ेला। अच्छा तो ये बाबा जी अभी तरह बनानी न रहा तो ना माने उहे में लिट्टी चोखा बनेला, माने मर्द बना चाहिए निके भूखल उ बनाओ। हाँ कने बाबा जी जाने न अब का छोटकी तो लरुआइला नियन फैल भी पहला पहले भूखल भी था। अच्छा मैं पार लग जाई कोनो बात ना कहनी तो भूख रह जाए तो रहिए जी ना रह जी तो देखल जाई। आय नाखी आज ना भूख तो कब भूखब। देखा भौजाई भगवान के दरबार में गोइला के बाद कोनो रोग दुख कोनो कुछ ना होला। ई त बात सही परसों दिन में हम गुप्ता धाम से हनी। हां जान जाए एक भौजाई चौखेलो कनी नो चौखत लागे के अधे पसे रास्ता पसूला टाइम लेकिन बोल बम कर तो गोनी सुनो मैं सुनो केला का हां ही दादा से का कहते। अच्छा भोला जी परीक्षा लेते हैं हां तो देखी चढ़ पावत त नहीं चढ़ पाओ ओकरा बाद जो हो मुझे तना भूख लागे ना प्यास लागे। हां ये दू चिलम गांजा दम मरनी। हां आ महुआ चैनल बेचात रहे पियनी भगवान के नाम ले जाके। हां और जाने की पार हो गई उनसे आवतो बेरी पार हो गई कुछ ना गो टटाई। अब वो शुरुए में मतलब भगवान जी देखत रह परीक्षा लेत रह तू ऊपर चढ़ पावत तो नहीं खा चढ़ पावत। हां देवता दुकु लोग नइखे मानत माने के एक तरफ से बेवकूफी बा तब का माना तो देव ना तो पत्थर। अभी ना के मंदिर में गोल बनी कि हे शंकर भगवान हमारा मरद के हमरा सामान के हमरा बाल बच्चा के ठीक रखी है। आ घरे आवत तनी तो सोचत कि कौना के मुड़ी ममोरी सास से कब झूठा धकेला सारी ससुर के कब गाड़ी दी तो भगवान खुश होई है ना। ए बाबा जी तो बात सही। पहले के ऋषि मुनि रहत रहे लोग तो 14 बरिस 20 बरिस 40 बरिस तपस्या करत तब एक भगवान प्रकट होत रहला। अब एक दिन मंदिर में घंट डले से भगवान मिली है ना देवर जी कलयुग में तो एकदम में नहीं खे एकदम साफ देवी देवता के एकदम है तो खत्म कर देले बाद मनुष्य का कह भौजाई मन तो करता कि एगो ओके पिंसिना उठत त एगो मोबाइल किनली बड़की का करो ये कबो मन करला मिथुना के फिल्म देखे के अजैया के फिल्म देखे के कबो भजन सुने के मन कर भजन के कहती त समझ में त मिठुना के आ कोना कोना के फिल्म देखे के उम्र भइल जब जवान रहे नो तो कोनो सिनेमा हॉल आ कोनो मतलब हमरा मालूम नहीं खे हमारे से छुपल बा। हां एक से फिल्म हम देखत रही सन भैया से काम माने छुपावे के बा 17 गो जान की स्कूल में लेके पटेले रहे रो ना मतलब अब ये मतलब खुलत राज याद आवेला का कर जाओ रोवा आदत में छोले बाऊ मासे खा के फिक्र अब तब बुझात ना रहनी तरह लफुआ गिरी करत ना सीधा साधा लागत रहनी आज तक ले तो हम से मजाक ना ये बार सही तेरे नाम भरत देखले ना रहनी। हां हम कटवाल ने बेटा पतो बोले लगा हमने तो सामने होता ना बोले तो नहीं रहता कनी है जी बाबा जी तब जाई नो लिट्टी चोखा निकाली ना। हां खाली ही खा पी के सो संग मजा जाओ हनियो का अपन पूजा पाठ करसन ना का गलती ना बढ़िया बात बा रुक जाए त लिट्टिया दुइयो गो लिट्टिया काट हो मुलायम देख के ठीक बा आ सलाद हो त सलाद तनी टमाटर के अच्छा तू कहे भाई मलकिनिए त हमरा के छोड़ के चल गई बस ज्यादा भौजाई बाड़ी बोले तानी हंस ले तानी मोर मजाक हो जाता। हमू पहले के 56 छुड़ी रही कोनो स्कूल कोनो कॉलेज कोनो सिनेमा हॉल कोनो हीरो के फिल्म बाकी ना रहे हमरा कौन खातिर बना के ध दियो हम त भूखल पियासल बनी लइका नानू रहियसन लगियसन हेने ओने छिपा थरिया लेके जा के मांगे कि उनका घरे सोचने खिचड़ी बना दे फिर कनी कि ना खाए बुहा के मन से छोड़ा भुजिया क देता नहीं दाल भात क देता नहीं भुजिया दाल भात रोटी बनावे के त हुब नहीं खे दादा हमारा तनको हुब नहीं खे अपने भूखल प्यासल बनी अकेले मोइली पनी पोतनी दंगल ले खांगा ना बटे ए कनिया बड़ू हां के हा अरे हम ही बनी हो आ ये दीदी जी रौरा हनी पूजा ज कलनी गोल लगाता नहीं आशीर्वाद दी खुश रहे बचिया कि हम अपना सुहाग के आगा मर बिला जाई हमर मांगे ये कनिया ऐसे काहे कहत हो भगवान भला कर के दोनों बनिया चह एकदम फूल गुलाब के फूल जैसा खिलल रह जा हो बचिया तो अभी खाना नहीं खूब बनैले ना तनी रतिया के तनी बढ़ा के बने तो रोटी टिक खले सब लइका त कनी खिचड़ी बना दी उहा के कहतनी कि हम ना देखो ने में देखो ना हमरा प्यास जैसा लागत है दीदी जी प्यास के नाम मतलब पाप परी प्यास के नाम हां ई तो जनता ही बनी हो लेकिन का करे लागत जी काता ना के ले रहनी हां अब 1200 के ले रहनी हम नहीं के लेके आइली हे लेके आई रहन हां लेकिन ठीक लागत है ये लेके आई रहल लागत आटे एक दू गोल रहल हटुए
ते एगो लाल हमारा एथी कनेवा खातिर ललहगी हटुए आ ई वाला हमरा खातिर अच्छा हां ठीक लगाता, लेकिन कुछ कहीं तीज पर में सरो सिंगार निके लागेला करे के हाँ चाहबो तब करी। का भगवान से एनु आदमी विनती करलन कन्यावा कि भगवती हे भगवान बढ़िया हमार सुहाग बना बोदनी बुची कहती बनावे के हमरो हिम्मत नहीं कर भूखल देहिया कुल टूटता कने की तनी से थी बना देती लइकन के, लेकिन ना सुनेली जी ना सुनेली, ऐसे नहीं खिजत कह जदी गैस बना लेता है लइकन के बना के हमर तो बुचिया कतना कहला पर तो बुढ़िया डाट उठ के तो अपन ही से सतही दोनों माई बेटी दोनों बनैली स हां रौरा करे त बाई जन मार माई बेटी कतनी आजी नतनी दोनों मिल के बनैली जा रौरा घर त कोई बा ए दीदी जी हमरा घरे के बा बचिया हम एक भिन शहरे से उठनी त मैं सब लीप पोत के मैं एथी कन्या कनेवा से होता पहले बार कइले भी उत ठटल भी ढेर ठटल भी या न त दोसर कोई ना ठटी जानते तीजवा कब बुझाला साँझवा जब बोला नु तब बुझाला आ रतिया में बुझाला, रतिया में बहुत बुझाला एक कन्या का करबू वहां के कहता कि गोड़ा थार त बात दिन दुखाता कन्या ये दादा ई का कहता नी जी शिव जी आज मैं ध्यान मनिए पर कर ले हां तब का देखो हमार पर भूखल बिया आ मरद दे गोड़ दबावतिया यही के सब ना कन्या देखो अच्छा ई बतावा दुखे सुखे काहे बनावल बाटे खन के बबुआ जी तारा गोड़ दबा दियन खन के तू दबा देबू आ परला हरला में तो हम दबवइले बानी हां तो से के ना, लेकिन ओतना नहीं खी ओतना ठीक बानी नाही जीवनी के ना न रहे एक बैग एकदम तबियत खराब रहे रतिया के ढोलक झाल बजाई में तो जे हम आ जाब तनी टाइम ही अपा हां आ जाई कन्या के आवत टुए कहनी जाके उनकरा घरे शोभनाथो के कहनी है धरी छनो के पतोहिनो के कहनी कि आज जे हम अपने दुआरे पे हम अपने घर रखले बानी तो ना आइली सन हम रवा के बता देता नहीं भले भूखल बानी तो ऐसे का, लेकिन बोरा के माई आई त हम ना आई ना एक कन्या बोरा के माई हम खुद नहीं की कहले हां बोरा के माई आई त हम ना खुद नहीं की हम कहले कहले कोई आता ना खर जमीन मेहरारू हड़ी की का कहे खातिर जी तनी से जब साल भर के दिन बीत गल तनी से धनिया पता नोच ले रहे खातिर हमरा के जवाना गाली देवे के तवन ये कन्या देखा भूखला पियसला में लड़ाई झगड़ा के ना कहले हम कहबे कहनी कि ना इहन त ना इहन काहे के बुढ़िया से हमरा घास काटे का गई रही त झोटाला सारे पर तैयार रहली आहे मैया देखो खराब हां खराब एक कन्या तारा दे नहीं का कहल जाला ही कुदरू में हां हम इधर कुंजरी कहाला ओ ए कुंजरी ओ बोता वो चिन्हा जता ना मामा कुंजरी या कुदरू कुंजरी मार कुंजरू कहता नहीं वो कने हम गाड़ी मत दे दो ना ये कने अब लाम के जीव चाम के जीव काम रहला ना ऐसा ही आई रहनी है कुछ कने के का होता तू लटपटाता लटपटाई ना हो कने मा हां भूखला मिहन होखेला ही आही संदे ना पसु लवा काटे जे बैठले बैठल काटे के त बनाई आहो कनेवा अहन बेटा वो तनी भेजिए तनी बाजारे भेजे के बाटे अच्छा हमरा घरे हां ए जी का जनी कहवा त गइल बनी जी वहां के पट्टो नहीं के कहां बानी हां त अहन त ऐसे भेजी है ना ठीक है बा ठीक है भेजी है दादा ये लोग के घरे चल जाए भूखल बानी मैं पूजा पाठ हुई जे कर ले इनका घर में निक लगे अब अकेले का पूजा पाठ कर निक ना लगे पर ये कनी लइकन के बना के दे दी तब ना तो लगियन से रोवे ए बुचियो बताओ हो हमार पतो ये बुझाते नहीं कहाँ भी है कहाँ ना घर में भी है तो बहरे भी है कुछ पते है सूत गल हम कहले रहन त सूतिया मत कनिया हाय बाकी सूतल बड़ी का करत है कनिया हाँ मम्मी जी आयो दादा का हो गई लो आयो दादा गुणा तो झंझनाता अरे मम्मी जी अब हद से ज्यादा होता हमारा से ना होके अब नहीं के बर्दाश्त करते भी रहो अब ना हो कि मम्मी जी बर्दाश्त हमरा कोनो उपाय लगाई कनिया तो अरे रुक जा 2-3 घंटा आयो मम्मी जी 2-3 घंटा करे हमरा के मुंह देम का रौरा ये दादा कैसे कर तू हमनी के तो या हो 3 दिन को कर तो छठ कैसे कर पाबू 3 दिन के बरत है मम्मी जी हम ना करम हमरा ना भूखल जाला मम्मी जी इधर सब के काला पका दे ना तो हम ना कर पाई ना कर हां आयो तो भइल दिक्कत अच्छा रुक जा और 2 मिनट रुक जा ओकरा बाद पानी अब तो पिए पड़ी कुकुर बन के पियबू कैसे कुकुर बन के आहे तर को हो जाला आदमी गमछी लगावे जाला मम्मी जी पी ले हम हरिया में हां के तोरे हमरा के तो करी हम पी ले पानी हमरा बर्दाश्त रुक जा तब थरिया लेके आवत नहीं रुक जा आयो दादा आयो मम्मी बैठा मम्मी जाई जल्दी कुछ करे मम्मी जी अच्छा
ए बड़को हाय अम्मा जी थरिया ले आओ तो तब ये देखा तनी बिगड़ता अंगन तभी का हो गइल बटे हो आई रामा हो कने भयो बेलर बरा गइलु हो कहत जान हम चल जाए हमके पानी पियाई दीदी जी अब हम ना जी पागल हऊ भगवान भगवान कह एकरा में भूख प्यास कहबू न तो तनिए लागेला हमर तो प्यास लगल ही लेकिन का करी जब बर्दाश्त हो कने धीरे धरबू तब न होई कहत नहीं के भगवान के नाम धर हो भगवान के नाम धर तो भगवान के नाम धइले से का प्यासिया मिट जाई बताई जना रवा सब मुआवल चाहतन जे हमरा के कहीं जा कने मुआवल नहीं के चाहता आज तक तो हमें 5 बरिस शादी कइला हो गइल भूखल प्यास लग आज तक पियला ही नहीं के तीज में हम समझावत नहीं तो कैसे हम का कहीं ए मम्मी जी कोनो उपाय नहीं खेजी हम तो बताते बने भी एहन उपाय बा हो तो थोड़िए में कुत्ता बन के पियो तो कैसे कुत्ता बन जाए जी कुकुर से गिलास से पी ना नहीं हो जैसे कि देखा हई ना हे तरह है तो कुकुर ने जे तरह चले ना सन ओही तरह बना के है तो के पिए भी से कैसे पानी पिए भी रे कनिया जय दीदी जी की हो तरी हमरा को नहीं आ मोड़ी में नु बांध रही पाटा हाँ जयदी मम्मी जी कोनो उपाय लगा के हमरा के तनियो से पनिया पिया दिन तो मर और जाए तो जैसे गोर ए रामा दीदी जी रवा सब बर्दाश्त कर लेना जे हमरा से नहीं के हो तो बर्दाश्त तार पहली बार न कनिया मात यही के चलते ना कैसे होता नहीं हर वो कोनो परब ना करत रहे दीदी जी एगो मारे भूख लगल हमरा हाले हाले ए कनिया मात यही के चलते नैहर में तो हम पहले कुंवारे पर 5 हाली छठ क के तबे हमें बियाह शादी भइल हमरा समझ जा हमर दहिया ऊपर नीचे होखत ए कनिया जाना हो लेके आवो जय दीदी जी तनी बर्तन में लेके आई कुछ में तनी अच्छा रुक अजीते जीगो पियाई को जीगो मंदिरवा भी पियाई का कहे का कहतो लेके चली जा भगवान से तनी मंदिर में ठीक हां पिया दे चल चल दीदी जी आवतनी देखिए गिरिया मत बताओ कतना नाजुक से बिया हमनी के रहनी जत 3 दिन बरत उठा लेत नहीं आजकल के आवत ऐसा ना एकदम से का कही कनिया गोड़ लगा भगवान से परीक्षा में मांगता हे बोले बाबा गो जवन गलती सही होके तो माफ कर में बोले भगवान जी हमार बेटा के सलामत उम्र बना ले हमार बेटा को तो के गलती से इच्छा में मांग रो रे माफ करे के बा बोले बाबा रोवे सब न देखे के बा अरे दादा आज तक तो हम तो देखला हूं ना रहनी हैं कनिया कुकुर बन जा कैसे ठेहुना पे हो जाई हां कुकुर ने हां मीका को बर्तन जी अरे कन्यावा के पियास लगल बा एक कन्यावा बर्दाश्त एकरा से होवा त नहीं थे बेटा हुआ कहां गइला हुआ आ का जाने बेटा हमर कहां गइल बेटे का करत हटे अब कैसे पीहन हो आई का जीभिया से कुकुर बन के जैसे कुकुर पियला सा सीधे पानी और जीभ से उठाई हां आई दादा आए तो चढ़ते नहीं के ओई त चुटू कर दीदी पिया ये मोया मार बहर आई बे तू जा घूट से लगली पे चिप से पिया ओई दादा त कुकुर जैसे सब कच्ची में लगाते कने आवा चपा चपा पिया कुकुरा सही पियत आई अरे नहीं के पिया जा दे दीदी जी ओई त एक दो घुट नाम के उठा अरे कने आवा बस कर हो मत पिया मत पिया बनले बा मुड़िया रे आर बच्चा पियास लग रहे कनेवा के जी कुकुर बना के पियावल गेल कुकुर बना के पियावल गइल हटुए कोहत रही के तो अस्थिर रहो आज ये रौरा पिया ना कनेवा ई रह जाली हमरा से ना होगा आई भौजी के देख आई भौजी के देह एकदम हमारा ऐसा ही भारी बा आई देख रे माई हैं? आई भौजी के एकर ले बढ़िया न शरीर में एकर बात शरीर के का करिए भौजी एक टंगा ले भाई भौजी तार चमरचित हई माटी उनका चमरचित बा जाय में तेरे एक हफ्ता ले जान जाए यही तरह भगवान में बड़ी श्रद्धा भाव होला जो कहो तनी तू आगे काहे बढ़ा था तू ताला मरवा दे फटाक से नहीं भर सो बचाओ तब हो खात नहीं तुझे आई बाबू जी बात हमनी के देखाई में हमर मेहरन देखा तो कुछ रहतिया आई ना यार में एको पर त्योहार नहीं के कोइले एक कनिया मम्मी जी एको को नहीं से ना अरे बाप ई कहा रानी जी बाबूजी रौरो मांगल के पतो ये लेखा चलत काजी बाबूजी गो लगाता नहीं थे दूधो वाला पुतो फला अपन काम बनावत रहल हां दूधा नहा पूता फल मतलब कहा नाम बा दीदी जी अब नींद आवत आ
माने अब सुतल ना जाला ओकर कोनो उपाय नहीं खे। ना अब कोनो उपाय नहीं के पानियो पी लेला देहियो जुठा लेला सब ऊपर से कहते कि हमरा के सुतवासो लागल बा आ ये दादा जाके कह दी चुपचाप से आबे जैसे हटा से जुठी हो गई दे जाके नहा ला जा तो गंगा जल छिड़क जा, दे जा, नहा ला, जा। गंगा जल छिड़क दे दीदी दे ना चलो नहा के छिटिए चलो उठ नहा के तो नहा के पड़े। हां नहाएगा पड़ेगी रे दादा जा उठा जा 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 लिया जा बोले बाबा माफ करम। अरे दादा बोले बाबा जा ये बचिया गोर लगत नहीं हम खुश रह भगवान बनैले रह बोलो दीदी जी खुश रह हमरो तो जुठवाइलू अच्छा चली जाए दिया खुश रह भगवान बनैले रह ने हम लागनी बड़ा जे लागल तो है ये वो खुश रहा चलिन जाए दी आटो लगा भौजी बढ़िया चलिन बारी शंकर जी के शंकर जी के भौजी बढ़िया चलिन बारी हां सब हरदम जय श्री जय श्री खुश रहे बचिया बोलो दीदी खुश रह और प्लेट में फाड़ के लाओ लोग तनी खाए जाओ चल घर में चला था का कहीं कनिया ओ तो एगो तो मिलल उहे जन छोटकी आइल तो उहे मिलल चाची देखी कोई होला कि ना पर विचार से नहीं के बर्दाश्त कर देखा जान देव का करू ऐसे तो कोई नहीं ओसे तो कोई पिया दही देखी खाना खइले बिना आदमी ना मरी लेकिन पानी पीले बिना मर जाए ये तो बात सही कहतो हां भौजी ठीक तीज बहुत कठिन पर्व है बहुत कहीं कइले बानी हमने कइले नहीं की भगवान छीनला अच्छा ला का कर हां हमने के नहीं की तब का कइले नहीं की कनिया का करब गोड़ लागली हमू लागली नो ढोलक मोलक ले आई बनी जा हां ढोलक ले में पानी पीले तब तो बजेबे करे बजा ले ढोलक हां बजावेले नचबो करेले बजावेली नचबो करेले हां त कह दी ढोलक झाल बजा के जब पूजा पाठ कइल जा अच्छा चलो चलो चलिए इधर बाबा जी तू बोले थे दे दी खाली चल फला तो पापा लेके जाता नहीं जी चल ठीक है जाता नहीं अब आई तब ढोलक के जला बजी का आया सारे सकरा ने आप उसी के भेज ना घर में आ जाई अच्छा सर सकरा आया चलो दे दी अब खाना अब तो बितिए बता गई